हो कका, भारी किलिर कारर आवाज आथे तुंहर घर तन ले। अरे बैठ भैरा, बैठ, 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 मैं तोरेच के जाने वाला रहेंव रे। काला खाने वाला रहेला, केला, केला खा खा पी का भैया, हमला मत पूछते। अरे तोरेच के जाने वाला रहेंव, कोई खाने वाला नहीं। अरे बीड़ू बर लड़की देखे जाना हे। काय के हे? तोर सीखते देव का? हाँ, हाँ, समझ गया, समझ गया। काय के तो महूँ नहीं जानों, लेकिन अरे बीड़ू कहाँ रे, जल्दी आ, नहीं तो हमर रेंग देबो, दिमाग खराब करके रखत हस। तो दूर जाना हे का, तो समझ नहीं आता। नहीं अंकल, अपन आने लगे ना, अपन ये थोड़ा सा बस बचा है, अपन को मेकअप फिर आने लगे। हाँ, जल्दी आ। अपन को लड़की देख। ले भैरा, मैं महूँ मुड़ी कान कोर का जाता हूँ, तैयार वैयार हो जा। जा रे भाई, हमरा का हे, हम तो इसने रेंग देबो, हमार का। हाँ, चार हे। ले रे भाई, तुही मन जाओ, हमला का हे, हमला बिहाव नाचे से मतलब। और का? हाँ, हाँ, चल अंकल, तू अपन आगे तैयार होके। तू कोन ला खोजथस गा ते हा? किसी को नहीं रे बाप, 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 काकर बाप ला खोजत हे बेटा ते? अरे बाप नहीं अंकल। अरे ला, ला। कोन हे रे हा? ए, काकर बाप ला खोजत हो कथे हा? कोन हे बाबू ते हा? अरे अंकल, अपन बीड़ू हे, अपन तैयार होके आला रे बाप, इतना क्या है, लिपस्टिक पिस्टिक लगाए, तेरे को नहीं दिख रहा है क्या रे बाप? काली वहाँ जाके बेइज्जती करवा देगा। हमारे हो का? चल रे जल्दी, मुंह तो कर दो का। ठीक है अंकल, जल्दी चलो। मोर बस चलतिस ना, त मैं तुमला कहीं घुमा ले जातेंव, पर का करबे, मोर कर बसे नहीं हे। मोला लड़का चाहिए, बात खत्म। बेबी, तू पहले जा यहाँ से। हाँ, सामान लेके पहुंच। बेबी, तू जा ना यहाँ से, सामान लेके पहुंच। आगे। सामान ले आए? सामान तो लाए हंव, पहले एला भगा ना। बेबी, बोला ना, तू जा यहाँ से। मेरे मम्मी पापा सब जानते हैं, मैं भी तुम लोग के साथ बैठ के पीऊंगी। सुन ना भाई, झोला ला पहुंच अउ बंदर के भी कोट फटे। चोरी चोरी, चुपके चुपके, हाँ, चोरी चोरी। कर ले जुगाड़, कर ले, कर ले कोई जुगाड़, कर ले। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। यही सब करने आते हो? हमके मम्मी पापा सब जानथे, हमन धान चुराए हन तेला। जो करना कर लो, सबक के बाद भेजना है तो भेज दो। तुझको राणा जी माफ करना। I love. टूटा हुआ साज हूँ मैं खुद। I love you. मैं तोर से बहुत प्यार करथंव, तोला कभी धोखा नहीं दंव। पहली पहली बार। एक्सक्यूज मी, मैं तोला बचपन से प्यार करत हंव। तोर घर के मम्मी पापा सब ला शादी के लिए मना लूहूं। एक आदमी ला भूल गे। कोन ला? लड़की के भाई ला। टाइम कितना होवथे? टाइम। बैगन। आईफोन मारे हो, जल्दी भगा। अरे पेट्रोल खत्म हो गे। ये ले भैया। हाँ समधी, मैं कहत रहें, हमर टूरा ल तो तुंहर टूरी पसंद आ गे, कइसे दऊ? पूरा बाबू। त सब के सब अतका जी हवन, त तुंहर टूरी ल कछु सवाल जवाब मोर बेटा से करना होही, त कर लेवा भाई। हाँ, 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 समधी जी ठोको कहत हवा। सब के सब इच जगह हवन, नहीं हो? बेटी, कछु पूछना होही तेला इच जगह पूछ डार, जब मैं हवन। पूछ बेटी, पूछ, पूछ। हाँ, पूछ, पूछ, पूछ। पूछ लो। पूछ ले। मैं ये कहत रहें, हाँ, हाँ। चुरमुर अउ स्प्राइट बचे, तुमन खाहा के मैं खा दूं? सुन ना बेटा। का बाबू? सकले सूरत के रहल कहीं नहीं हो जाने। वो बुद्धि से अभी तीसरी कक्षा में पढ़त हे, ले चल भाई। बाबू का स्प्राइट ले लेगा, चल जल्दी। तोर दाई कहाँ है भाई? ये देखो ना, दिल से नहीं, बुद्धि से करके यहाँ पे। हाँ यार, सुन तो। का होगे? समोसा फायदा करथे कि नुकसान? तैं खवाबे त फायदा करही, अउ मैं खवाहूं त नुकसान। भगबे, जोजवा। हेलो। का करत हस जी? घर में हों रे, का होगे? मेरे बाबू ने थाना खाया क्या? अबे बात करना रथे ना त ढंग से बात करे कर। का होगे जी? ये काय तोर बे, मेरा बाबू ने थाना खाया क्या कहत हस? माँ कसम मारहूं ना, एक आध दिन तोर कान डहर रेमट निकल जी। अमन चाचा, चल वीडियो बनाबो। दू झन म मजा नहीं आय लवली। मैं दोस्त ला फोन करके बुलावत हंव। हेलो, मैं लवली बोलत हव, तै तोन? मैं सीता बोलत हव। ए दादा, वो अद्या फोन लग देता। हेलो। कहाँ हस जानू? ए काम में आव रे, का होगे? ओ रोगहा टुरा ल बने समझा देबे, जब देखबे तब मोला आ जा छेड़त रहिथे। कोन ह? हरीश। अब वो कांदा ल धरिस। हम छत्तीसगढ़िया मन ना एक नंबर के बकन होथन। कोनो रे बे किथे ना, ओकर दैया मैया धर देथन ना रे। आज तोर पेपर हे का रे? हाँ। का के पेपर हे? बैगन। गणित। अच्छा। का पढ़े हस त? इंग्लिश। आप कहाँ के ज्ञानी बाबा? काबा? काबा मोला इंग्लिश पसंद हे। अच्छा। ले तो एको ठे इंग्लिश बोल के बता त। क्यों नहीं? You are बोका, मैं तोर डौका। क्या बात है सर, क्या बात है सर। पगला लइका हस बे। क्या बात है, ये बात। हट। का होगे रानी, ते अब्बड़ उदास हस आज? तहूँ हरस आने सगा, महूँ हर आने सगा, मोर घर के मन रिश्ता देखत हे। तोर संग मोर शादी नहीं होई त मैं मर जाहूँ। तै काबर मरबे ओ? मैं कहा तइसने करी। कसना? ए रानी, ए रानी, ए रानी ओ। ए रानी, ए रानी, ए रानी ओ। ए रानी, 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 रानी। चल दोनों झन भाग चलियो। चल तो भागा ती, अब मोर छचा लेवा। ए रानी, ए रानी, ए रानी ओ। ए रानी, ए रानी, ए रानी ओ। ए रानी, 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 रानी। चल दोनों झन भाग चलियो। हाँ बेटी, तैं मोला काबर नहीं पूछे आप? बताए तो रही हमन के बारे में। नहीं बता, मोला डर लगथे। क्या बता दो? खाड़े विच डांग खड़ के, चक्को! ओ खाड़े विच डांग खड़ के, ओथे हो गई लड़ाई भारी। देख अम्मा, मैं तुमन के पसंद के लड़की से शादी नहीं करंव। मोरो कुछ जिंदगी है, मोरो लाइफ हवय, मैं आने लड़की से प्यार करथंव, मैं ओकरे से शादी करथंव। सुनत हस धन नहीं वो? कुछ नहीं हो, कुछ नहीं। अबे रास रिखवा ना भाई। खत्म हो गई। कब? अरे तोला पता है जिंदगी है 4 दिन के रथे। अच्छा। तो साला पहली नहीं बताते, रिचार्ज ला मैं 28 दिन के करवा दे रहे। ए, तो घाटा हो गया रे, अब तो चारे दिन में मर जाबे। त संगवारी हो, आज के बाद में हा लड़का मन ला कुछ नहीं बोलो, न ओकर मन के बुराई भी नहीं करो, न ओमन ला रोस्ट नहीं करो। अइसने मैं सोचथो, लेकिन मोला याद आ जाथे कि वहू मन तो हमर बहिनी मन ला पटाबो कथे, त नहीं कबा। भैया, ते लल्ला ल जानथस का? नहीं जानों। त दू ठन सिगरेट दे। लल्ला, तोर बहन मन आके ना मोर पान ठेला में सिगरेट पियत हे। ए ले भैया, कछु खा लेबे।